ਓਏ ਤੁਸੀਂ ਕੌਮ ਦੇ ਕੌਣ ਹੁੰਨੇ ਹੋ? कौम दे जी असी पलूते होने ਪਲੂਤੇ? जी हाँ ਇਹ ਕਿਹੜੀ ਕੌਮ ਹੈ? ए जी कोई सानू रुसावे या न रिश्ता देवे हाँ। ते अस ओनु पलूते देने आ ਪਲੂਤੇ ਦੇਨੇ ਹੋ? जी हाँ ਕੱਢੋ ਫਿਰ ਪਲੂਤੇ। चाचा शाला तेरा जनाजा वेखा चाचा तेरी लाश ते घोड़े बजे चाचा तू मरे ते तेनू पानी भी कोई ना देवे चाचा शाला रोटी खंदा फौत हो जावे चाचा तेनू चावल वाला भी कोई ना वे कल्ली लाश पयो भी ते कुत्ते खावे ਆਹ ਯਾਰ ਨੂੰ ਹੱਥ ਮਾਰ। चाचो तेरी औलाद शाला मरे चाचो तेरी धियां रंगनी हो जावे चाचो शाला तेरी धियां के नाल निकल वंजे चाचो शाला खलोता खलोता डवे ते मर जावे दुआ साई ना भी चाचो शाला तू बैठो में ते तेरी जान मुक जावे चाचो एक बस तू ही पलूते दे ला तू नाराज आ ਤੂੰ ਰਹਿ ਜਾ। जा जा चेक चेक ਬਸ ਬਸ ਆ ਬਸ ਰਹਿਣ ਦੇ ਰਹਿਣ ਦੇ। ਓ ਚਾਚਾ ਵਾ